नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं योगेश कुमार साहू और आप देखना शुरू कर चुके हैं MKS studio CG। आज मैं मौजूद हूँ छत्तीसगढ़ बालोद जिले के दल्लीराजहरा क्षेत्र के डौंडी ब्लॉक के कुमुरकट्टा महामाया, और यहाँ है आदिवासी समाज का जो एक शादी होता है, वहाँ मैं पहुँचा था शादी में, और उसमें कई रस्म, कई परंपराएं दिखाया उन लोगों ने, लेकिन उसमें कई परंपराएं जो है एकदम अनोखा लगा और एकदम नया लगा, हमारे लिए नया लगा, क्योंकि इन लोगों का तो पुराना रस्म है। और हमारे साथ मौजूद है जो आदिवासी समाज के, छत्तीसगढ़ी में बात करबो तो आदिवासी समाज के मुखिया कहे जाथे जेन ला, शिव कुमार मंडावी जी हमर साथ हवे। ओखर ले पूछबो कि ऐसे मतलब ये कौन सा रस्म है, ये पंडुबी या पड़बुई, ऐसे करके कुछ बोले गे रिहिसे, मोला उतना मतलब याद भी नहीं आथे। ओखर ले पूछबो ना, ये मतलब ये रस्म ला काबर करे जाथे, रस्म के पूरा विस्तार से जानकारी, तमाम जानकारी हमन ला दिही मंडावी जी ह। तो मंडावी जी, हाँ जी। आपके बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। हाँ, स्वागत है भाई। आपके यहाँ शादी होइस, हमला निमंत्रण दे रहे हो, आमंत्रण दे रहे हो, हम आयन। हाँ। और आपके शादी में बहुत सारा ऐसे मतलब रस्म देखेन, जेमे एक ऐसे रस्म रहिसे, जेमे दुल्ही ला पकड़ के एक मैदान में लाए गे रहिसे, दुल्ही ला पकड़ के ओकर घर वाले मन भगिसे, और दुल्हा ला पकड़ के ओकर घर वाला मन भगिसे। ऐसे कौन सा रस्म है? कुछ पंडुबी वगैरह ऐसे करके बतात रहिसे, ओकर बारे में थोड़ा सा हमर दर्शक ला बताहू। ओमे ये बात है, पन ओला कहे जाथे हमर आदिवासी ये में समाज में। हाँ, हाँ। शादी करथन तो पनबुड़ी रसम। पनबुड़ी रसम। हाँ। ओमे का होथे, लड़की लड़का ला सात भांवर घुमाना है। सात भांवर घुमाना है। तो है। हाँ। और सात ठन डांड़ बनाए रथन। हाँ, हाँ, हाँ। सात देवता के हिसाब से हमर देवी देवता के हिसाब। हाँ, हाँ। मतलब सात देवता के डांड़ बनाए रथन, वो डांड़ ला क्रॉस करके, पाँव पर के जाना है। ओमे लींबू और सुपारी, हाँ, हाँ। ये सारी चीजें अभी मड़ाथन। हाँ, हाँ, हाँ। और पहली जो रहिसे तो हर डांड़ में एक एक ठन कुकरी पूजे। कुकरी पूजे, हाँ। मतलब वो जो डांड़ डांड़ जो दिखत हे स्क्रीन में, जो स्क्रीन में दिखत हे, जेमे नींबू रखा है पूरा। रखा है, हाँ। हाँ, हाँ, हाँ। और नींबू रखा है, ओमे कुकरी पूज के नहा कर पूजे। हाँ, हाँ, हाँ। सातों डांड़ में सात ठन चियाँ पूज के जाना है। हाँ, हाँ। और ये जो पनबुड़ी के रस्म जो है, हाँ, हाँ, हाँ। ओकर से हमर आदिवासी कुंवारी कुंवारा के जस ह, वही सात भांवर घूमथे, हाँ, सात भांवर के पनबुड़ी होथे, सात ठन डांड़ बनाए रथन। हाँ, ओला पार करना है। वो पार करने के बाद ओला हमर पूर्वज मन, हमर सियान मन हाँ, हाँ। के कहना है कि ओही में कुंवारा कुंवारी के जस उतरथे। हाँ, हाँ। लेकिन मंडावी जी, ओमे एक ठन अउ चीज देखे ल मिलिस मोला कि मतलब जैसे कि हमन कोई चीज नेंग वगैरह करथन, तो ओमे एकदम साधारण चलथन, हाँ। पैर ला एकदम खुरच खुरच के चलत, इसका वैसे चले लगथे का ओमे? नहीं, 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 वो पैर उठना नहीं चाहिए। अरे बाप रे। हाँ, हाँ। जब सात भांवर घूमना है ना, हाँ। तो पैर के एक ठो वो जो एड़ी कथन चाहे सामने वाले उंगली भी नहीं उठना चाहिए, बिल्कुल जमीन से बिल्कुल घसीटते हुए दुल्ही दुल्हा के पैर चलना है, नहीं तो ऐसे रेंगबे ते तो भग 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 रेंग देबे। हाँ, ओमे जो चलत रहिसे त बीच बीच में पीला कलर कुछ पानी वगैरह कुछ डलत रहिसे, हाँ, का चीज हरे, मतलब कैसे टाइप के काबर डाल? वो हल्दी पानी है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, मतलब बिहाव में, हाँ। जब बिहाव करबे तो हल्दी पानी है, हल्दी के महत्व ज्यादा रथे। महत्व ज्यादा रथे। दूसरा के तो कोई महत्व नहीं रहे, रंग गुलाल के कोई महत्व नहीं रहे हमर। हमर मात्र वो रथे हल्दी के रस्म। तो हल्दी पानी घोर के सात भांवर घूमी, हाँ। तो चार दिशा में, हाँ, हाँ। हाँ, चारों दिशा में वो हल्दी पानी ला छींचना है, जब घूमत रही। घूमत रही तब। हाँ, वो दुल्ही दुल्हा घूमी तब ओला हल्दी पानी छींच छींच के सात भांवर तक घुमाना है। अच्छा, ये जो रस्म है, ओला करे के पीछे का कारण है? मतलब, ये रस्म ला का चीज बर करे जाथे? वो एकर सेती आगू के सियान मन बताए भाई, अब हम मन तो नहीं जाना। हाँ, हाँ। पर कहा है कि कुंवारा कुंवारी के जस। हाँ, हाँ, हाँ। वो दिन ले जो कुंवारीपन है, कुंवारापन के ये खतम हो जाथे। हाँ, हाँ, हाँ। और ये में आना है। जैसे बाल गोपाल के ये में जाथे नहीं गा, हाँ, हाँ, तैसन रस्म ये में जाना है। हाँ, हाँ। कुंवारा जस मतलब कुंवारा कुंवारी के ये है। वो खतम हो जाए। ओकर सेती ओला ये पनबुड़ी करे गे, करे जाथे कहा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अउ ओमे कुकरी चियाँ भी पूजे आघू जमाना में। अउ अभी देखते हुए वो कुकरी चियाँ नहीं करके, वो सुपारी अउ हल्दी गांठ, गांठ हल्दी, नींबू, ओकर से निपटाथे। एक ठो चीज अउ देखे हों मैं, हाँ, एक झोंक, मतलब, दो झन अउ मइनखे रिहिस ओमा, ए पार, ए पार बइठे रिहिस, जेन पैर ला अइसे लमा के बइठे रिहिस हे। हाँ। अउ ओमा कुछ टॉवेल वगैरह, कुछ पट्टा वगैरह डाले रिहिस हे, ओला काबर डाले जाथे? ओला एकर सेती डाले जाथे कि दोनों तरफ के जो दोषी कथे हमर ये में, हाँ, हाँ, हाँ। हमर आदिवासी समाज में दोषी। हाँ, हाँ। तो दोनों तरफ के दोषी मन पैर ला अइसे लमा करके हाँ, हाँ, हाँ। डांड़ बनाथे, डांड़ में। हाँ, हाँ, हाँ। जो सात ठन डांड़ खिंचाए रथे ना, हाँ। वो डांड़ के बीच डांड़ में दोनों दोषी के पैर ह अइसे जूझना चाहिए। जूझना चाहिए। और जूझना चाहिए, मतलब दोनों जुड़े रथे। जुड़े रथे, हाँ। हाँ, हाँ। ओकरे सेती तो लड़की लड़का ला जोड़े जाथे। हाँ, हाँ। है नी भाई? एक दूसरा के बेटी बेटा ला जोड़ना है। तो ओइसने टाइप के दोनों के दोषी मन के पैर ह इहाँ जुड़ना है। अउ ओमे नया कपड़ा ढांकना है। ढांकने के बाद में वो पैर मन ला क्रॉस करके सात ठन डांड़ खिंचाए रथे। हाँ, हाँ। हाँ, ते मन ला पार करना है। ओकर वही रस्म है कि सियान जो दोषी है, सियान है, ओकर पैर ला क्रॉस करके, और जो ऊपर में ऐसे प्रभावली बनाए रथन, हाँ। बांस के। हाँ, हाँ, बांस के। हाँ, वो प्रभावली ला पार करना है, ओकर पैर ला पार करते हुए प्रभावली ला पार करना है। हाँ। और सात ठो डांड़ ला भी पार करना है। और वो जो प्रभावली बनाए हन, तेला ओकर शरीर नहीं छूना चाहिए। मतलब वो जो बांस बने हे, तेमे शरीर ह टच नहीं होना चाहिए। टच नहीं होना चाहिए, कुंवारी कुंवारा के। हाँ, हाँ। जो दुल्ही दुल्हा के। अउ मंडावी जी, अगर मान लो धोखा से टच हो गे ता? वो टच हो गे, थोड़ा सा हमरा ये में अशुभ माने जाथे। अशुभ माने जाथे। अउ आखिरी में मैं देखे हों कि मतलब कोई दुल्ही ला पकड़ के भगिस हे, हाँ। अउ कोई दुल्हा ला पकड़ के भगिस हे, ऐसे काबर होथे? वो ह एकर सेती है, ओमे ये रहिस हे कि ओ एक मुटका दुल्ही ल मारना है। दुल्ही ल मारना है। हैं? मतलब वो रसमे हरे, मतलब एक मुटका मारना छे। मारना छे। हाँ, हाँ। एक मुटका मारना है। तो मार के डर में वो, ओला, ओकर मार है, वो झन परे। हाँ, हाँ। कौन मारथे ओला, मतलब? हाँ, दुल्हा। दुल्हा ला मारना रथे, दुल्ही ला। दुल्ही ला। हाँ, हाँ। हाँ। अउ दुल्ही हा दुल्हा ल घला मारथे, अइसन घला। अरे। त वो सब चीज ला देखते हुए ओला हटा देथे वहाँ। हाँ। ओकर सेती ओला धर के, पा के वहाँ ले तुरंत अलग-अलग कर देथे। अलग-अलग कर देथे। हाँ। ओखर बाद का होथे? ओकर बाद जाने के बाद में फिर अब वो कार्यक्रम तो समाप्त हो गे। हाँ, हाँ, हाँ। ओकर बाद जाथे घर में, जो मंडप तैयार रथे, मड़वा तैयार रथे, हाँ। आंगन में, वो मड़वा में जाके फिर वही सुख सत्ता वाले कार्यक्रम होथे। कार्यक्रम होथे। हाँ, सुख सत्ता में फिर लड़का पक्ष के, तो ठीक है मंडावी जी, मोला मतलब वो पंडुबी वाला जो आपके नियम रसम रिहिस तेकर बारे में जानकारी चाहिए रिहिस, आपके बहुत बहुत धन्यवाद। अउ अगर अउ आए के मौका मिलही, अब अगर आप मन हमला शादी में वो निमंत्रण दुहू, अउ बिल्कुल हम आबो, तो हम हमर दर्शक जो मन हवे, ते मन ला पूरा शुरू से लेकर आखिरी तक, पूरा शुरू से लेकर आखिरी तक आप मन हमर दर्शक मन ला पूरा रसम बताहू अउ पूरा शुरू से लेकर आखिरी तक दिखाए के प्रयास करबो हमर दर्शक ला। बिल्कुल। आज के लिए बहुत बहुत धन्यवाद, मंडावी जी। हाँ, धन्यवाद है भाई। और मैं तो ये भी कथों, हाँ, हाँ। हमर जो मंडप का जो शुरुआत, हाँ, हाँ, हाँ। शुरुआत से मैं आप ला बताए बर तैयार हूँ। शुरुआत ला बताए बर मैं कहा शुरुआत से देखे नहीं हों, तो हाँ, फुटेज नहीं है, और फुटेज नहीं है तो मोर दर्शक मन का अच्छा समझ नहीं पाही। तो बिल्कुल एक आध बार वो शादी वगैरह का मौका मिलही तो बिल्कुल आप मन मोला निमंत्रण दुहू और मैं बिल्कुल आहूँ और बिल्कुल चीज ला हमर दर्शक ला दिखाए के प्रयास करबो। ओमे का होथे? हाँ, अब मंडावी जी अपन परिचय बता देव हमर दर्शक मन ला। अब वो तो बताते छोड़ भाई, एक घाव बता देव हमर दर्शक मन ला। हाँ, तो मैं शिव कुमार मंडावी, ग्राम कुमुरकट्टा, महामाया, इमलीपारा बाजार चौक के निवासी हूँ। आदिवासी रस्म से जो शादी करत हन, ओकर बारे में बतात हूँ।